सिंध जे सिद समा वज़ीर शर्जील मेमण चयो सिंध वाहिद सुबुह आहे जिते ग़रीबनि खे अटो पंजहठि रुपिया फ़ी किलो ॾिनो पियो वञे एस एस न्यूज़ रिपोर्टर शाहिद कोराई मुजिब कराचीअ में मुकेश कुमार चावला ऐं चौधरी यूसुफ़ सां गॾु प्रेस कॉन्फ्रेंस कंदे शर्जील मेमण चयो त अघ ते कणिक ख़रीद करे आवाम खे सस्तो अटो फरहम करे रहिया आहियूं सॼे मुल्क में अटे जो बोहरान आहे उन लाइ हुकूमती क़दम खयां पिया वञनि हिन अटो रोज़ानो छह लख बोरियूं पंजहठि रुपिया फ़ी किलो विकिणो थी फ्लोर मिल्स लाइ कणिक जी कोटा वधाई वई आहे सिंध हुकूमत जे क़दमनि खां पोइ ओपन मार्केट में अटो पंजानवे रुपिया फ़ी किलो मिलंदो शर्जील मेमण जो चवणु आहे त हुकूमत कणिक जी खोट खे पूरो करण लाइ कणिक जो ज़ख़ीरो करे रही आहे कणिक खे स्मगल थियण खां रोकियो पियो वञे जेकॾहिं हुकूमत कणिक जो ज़ख़ीरो न करे हा त कणिक ऐं अटे जो बोहरान वधीक संगीन थी सघे पियो गैरकानूनी तौर ते कणिक जो ज़खीरो कंदड़नि ख़िलाफ़ु कार्यवाई कई वेंदी